एगो नहीं 20 गो पूछी ना रही पाइल लेकिन प्यार कैसे होला भाभी तो तोहार तू चुमा ले बोलू पैरवा नीचे करके मुड़िया ऊपर करके पैर चुमा ले खाऊनी हमी अच्छा तो भौजी आप बटले बनी तो टेंशन का जी हम बटले बनी तो टेंशन वाह बाप रे बाप लाइन एनियो से क्लियर बा आ लाइन उन्हीं से बुझाता तनी तनी बिजली जगह दौड़े ले ना भाई एगो बाल्टी धोइल बा बुझाते नहीं कि फीची कि ना बड़ी ठंडी लागताटे का करे पतो ही सुनते नहीं खे कहते कि फीची लो कचार लो बताओ बेटा पतो ही के रहते हमार जब सूखे सवारत नहीं खे तो का मतलब बाटे बताओ पतो ही उतरे ली सब कि आराम सारा मिली का आराम सारा मिली तनी कहीं भी काले किए कनिया तनी हमार सिमटारा ना गोती तो तब बेचारी खाली गोती क्या वो हिंगा ने छोड़ देले बिया काहे मने उना फीच सकत रहली हो अरे हमहू मनावने की जैसे बुढ़ावा चल गइल न वही तरह हमहू चल जेती बाकी खाली लड़की के मुंह देखतनी लड़का एगो लड़की के पार घाट लगाई दी ना एगो बिया छोटा की एगो के पार घाट लग जात न तो हमारो चिंता फिकिर ना रहित बाप रे बाप इना कह के बेटी के बिया क दिन त हमर दामाद ओइसन बाड़न त यही जा चाहे ओजे संभरले रहेलन अगर ना रहतन त के करी अब लड़का कमाए जाइत की इज्जत देखी अब दामाद तनिया के कर ध देता न त मान तनी कि बेटा बा त एनी टाइम बाहर है भाई ओहू तरह थुए बाटे बाहर ना रही त घरे चले बने वाला नहीं के घरे रही त पैसा रुपया से भाई चले बने वाला नहीं के आखिर कमाए वाला के बाटे हमार अकेले लड़का फजियत में पड़ गई बाटे अब बताओ जा रही तो लड़का खोजी बियाह शादी के एथु को देती जा अपन अगली साल निकाल देती जा का करते रे बरोबर का ओहे देख कल न कहयो करे से का कि तने हमर सिमटारवा ना गोती दी है कनी है आ गोत के वही गाने छोड़ देली बे तोरो ना बुझाला कि तनी कचार दे में होता जा जा हम कचार दे छोड़ दे उनका के कुछ भी कहना तो सुनत नहीं की समझ ना रे रहेला है जना ए जे रहेला तबे आमक में रहेले नहीं के हम कर भाभी तनी हम बारा छोटी को हम ना करे आई नहीं के वो हमरा से अकेले करे ले लेकिन ना करत रही कहते कि बा खमी छोटी करी तनी करे ले लेकिन लथेरई क के करे ले अब उहे जे रहेला ना त ओकर डर बना रहेला अब हमारा से का जनत बटले बिया कि बुढ़िया अलचार बिया बोली कुछ होइलै ना हमारा का करे के बा तू एक कपार पर चढ़ैले बड़ी और कुछ अरे का करिए बछिया बोललो त ठीक नहीं है बच्चे बेटी के बराबर पतो के मान ली हम कहानी तोरा शुरू में दीदियों कहत रहे कि इतना मत मान दे पतो के इतना मत मान तो हमारा नहीं के बुझत आकनी ना कि जीजा फोन कइले रहन का आवत न अच्छा कोनो बात नहीं खे आवत रहन त जाए तो कहत रहन जीजा आवे खाते हैं फोन कइले रहन हां त कहत रहन आवे के त हमें ने बोलैले रहनी हां अभी बताओ ना ये बेरा हो गेल कबे कमी पाउन की आवत नहीं अभी ले ना आइनी हां त फोन कइले रहने कहत नहीं ना आटा पिसावे के बताओ जमनिया बजरिया में बानी ठीक बा बस आवे वाला बा ना ट्रेन में निकल गइल बड़न घर से ना जनतारू आटा पिसावे के हमर से जाई बात तोरा तो अच्छा ना लगेला बा कहलन का खइबो नी त हम कनी कुछ ले लिया मिठाई एक दिन के रहला त एक दिन के ना जब जानते बड़ कमानी के केहू नहीं खे आवे हमेशा आओ तरन जा तरन त रोज लेके आइहन जहन मिठाई मैं हम ही त एगो दूल्हा रोज साली बानी कोनो अपन जीजे से न मांगत दूसरा ले ठीक है मैं हम जाता नहीं ठीक बा ठीक बाटे जो कपड़ा फीट देता नहीं ना ओकरा के मत कह मसल के खंगार के अच्छा डाल दे तू कह दे बताओ हो अपन अपने होखेला आ नानो होखेला उहो करे ले लेकिन अपन मन के करे ले जब ओकर मन करी तबे करी अच्छा कोनो बात नहीं के छोड़ा जाए हमार को दिन के जिंदगी बा निमा चाहे बाउर उहे न करती है का करी हम तो परेशान बानी अब काहे बदे या कैसे बदे साला शादी बियाह होला काहे खातिर कि मेहरारू से प्यार करी नफरत ना करी प्यार ऊ ह कि प्यार जन्मों जन्म तक ले प्यार होला अरे प्यार करब तब ना हमार छोटे छोटे लड़का हो यहाँ सा जब प्यार कर बैठी जब सुहाग रात मनावे बैठी तो सास जी हमके फोन याद कर लें प्यार हम कहीं ना पाइला अच्छा चला कोनो बात नहीं के ससुरारी जब हमरा के आही के बाटे सब जिम्मेवारी समझे ही के बाटे जू को करम धर्म आ ओजू को करम धर हमरा के जब निभावे के बा करे धरे के बाटे तेमा टेंशन का बाटे आ बाबूजी मर गेले तो जिम्मेवारी हमरे पर न थोपल बाटे आ सार बन गइल बना त कमाए झा झा
आ जब हम बाजा बजावे जानी अपना मेहरारू के तो सास जी टपक पड़े नहीं की दामाद जी आई, अरे रुआ के पकौड़ी बनल बानी, खीर बनल बानी, इतना मुंह माया में फंसा के आ मीठी मीठी बात बोल के आमा जी हमारा के बोला लेना, लेकिन प्यार उ मिल ना पावेला। कोमल कोमल भी कहत हुए सोचत हुए कि पति जब हमरा लगे आवत हुए ना कोमल प्यार ना कर पात हुए। आओ चच्चा काल बा ठीक बा ठीक बड़ा ना। चल यो गाँव के चच्चा हो कोनो बात नहीं के आ चले तो लेट होता तो मान ला कि अब काम धंधा पड़ल बटे खाद बिया छीटे के बाटे तो हमारे ना छीटे का दामाद है, समाद ससुरारी का इकलौता दामाद है और थोड़ी बटे के जो प्यार हमके मिलत ना है बुझाता है जो किया चक्कर सरहज पर न तसाली पर हमरा चलावे के पड़ी। और टेंशन का बा बस जादू के पुड़िया है पुड़िया रंग अपन देखा देवे गटे प्यार कही लेवे गो बाटे साली पर डोरा डाली कि सरहज पर डाली दोनों पर डोरा डाले दा कोनो दिक्कत नहीं के प्यार है डोरा यही जो डाल लेते नहीं। सास जी बड़ी तो हमरा के यही जो बोलाई लेती है सार बड़ा तो बहरे रहेला सरहज के तो मन तो करते हो यहाँ प्यार करे के कि प्यार करी जाना तानी कि वो पट जाइए ना हमारा से तने प्यार का मीठी मीठी बात कह के हम फुसलाई बात बोलब हर चीज दे रोमांस करे के कोनो बात नहीं के। अब घरे ना जाई डोरा यही जुटाला कोनो बात। चल झाड़ू लगा दे स्कूल माटिए हो एकदम से ताकि कहाँ बूढ़ी गईली है ना ई ना कि हाँ बता देंगे का खाना पीना बनी आ रोज कहतड़ी कि हमके ना आलू में फराउटा बना के धो दे हम खाए दिन भर आई आलू है नहीं कि कौन है कि जाए 2-4 किलो आलू लिया दे तो काहे के सुनो खाली फराउटे चाहिए आलू को हराई लाग गई एकदम से ने झाड़ू लगावत लगावत मन ना उजा जाता पता ना हमके कमजोरी हो गल बाकी का हो गल बा खूबे हाफेला ये भगवान जी रे ओ क्या बता रे ये नंदोई जी हैं तू नहीं लेखा चलत हुआ दुनिया आ ये दादा देखो ना सुबह रही से फोन करतनी फोनও नहीं की उठावत एक ही बार चुपचाप पटाई ले आवतनी डांस करत चल तनी देखी बस। अरे दादा भाऊजी अब बड़े अचानक जी अचानक हो बस यूं ही आप फोन में आपका कहा रहलो सुबह से मोबाइल देखनी कहली हम फोन कइले बानी हाँ फोन तो आई लाला टेंशन नहीं के तनी सोचने के तनी का कोनो बतिया में टेंशन नहीं है कहिया आपके टेंशन रहेला जी टेंशन रहेला एजू ससुरारी के काम धंधा कैला के बात बुझाता तू समझते हो कि एजू का काम हम संभाला तानी काहे से कि बाबूजी मर गेले वहाँ सार बना तो बहरे बना कुछ बुझाला ना करा के जाने लू ना तू इतना ये तो ना जानती तो हेजा रहती कि कहीं औरी रहती भाभी आई है जी के बैठी अरे बड़ी ठंडा लागता जी मत भाभी तब पानी उनी लेके आओ तनी ना पानी वानी मत पियावा सब ठीक अच्छा बटे पियो के नहीं ना बैठा बैठले बानी जी आ भाऊजी को आपके पानियों के ना पूछे से लेके आओ तनी ना ना रहे दा पानी का जरूरत तो बाटे जब पानी ना पियो तो तनी आराम से बैठ जाई आपसे बतिया ले अच्छा भाऊजी एक बात बतावा बोलिए भैया बहरे रहेला आवे ना आई है दादा बड़ी हवा आवत है सार राम हमर सार राम के तो के याद ना आवेला ना जी याद ना आवेला हमरा ना भाभी तू केंग ने रहेलू का करी का करी काहे न रह जाए काहे हमारे न- बिना रह जाए तो हम ना रह पाए ना ना आ भाभी एगो पूछी तनी एगो बात अरे एगो नहीं 20 गो पूछी ना रह पाइल लेकिन प्यार कैसे होला भाभी प्यार हाँ हम मुड़िए नीचे करके गोड़ा ऊपर करके मन रह जालू आ कबो चुमा लेवे के मन ना करेला ना हमार ना मन करला हटी चुपचाप रही तो तोहार तू चुमा ले बोलू पैरवा नीचे करके मुड़िया ऊपर करके पैर आप चुमा कैसे ले खाऊनी हमी अच्छा तो भाऊजी आई आप बटले बनी तो टेंशन का जी हम बटले बन तो टेंशन वाह बाप रे बाप लाइन एनियो से क्लियर बा
आ लाइन उन्हीं से बुझाता तनी तनी बिजली जो दौड़े ले ना दौड़ती है। भाभी हाँ ठीक बा हम बटले ना मनी एमा का टेंशन बाटे ए जी का बड़ी भाभी दर्द होता जी का कपड़ा में दबा दी। दबा दी ना। अरे कितना है आपकी हाथ हवा से नीक लागत है जी। अरे हाँ भाभी हमारे इतना हाथ में जादू है ना ये हाथ बात ही फड़ुआ कुदार चलौले है लेकिन हाथ में पूरा जादू बा जेकर सर पर हाथ धो देली ना उतना बस दुख दूर हो जाला। कोनो पाहुन बात के बोली सुनत गोड़ लागत खुश रही। नहीं मम्मी हाँ बबुआ कब आईनी हम उ तनी हो गई 10 से 30 मिनट। और बुझियो जी ठीक है जी ना। हाँ अरे हम कपड़ा भाभी खींच के चल के तनी ऊपर पसारे लगनी है ना जनता बनी अपन जांगर बता सब कुछ बा नहीं के त कुछ हम ये नहीं कोनो जाना बात तानी जी इतना हाथे में दर्द होता कपड़ा फिचल ना बनत रहल हम रोज तो हम ही कमाओ करी ना। हाँ रोज तो इहे करेली हमके तो मोल मोल के ना होइबो करेली। मम्मी जी वो कहानी है कि मकुनिया आपको अरे मकुनिया बने आलू को परोठा बना के रखले बनी धइले बड़ू हां जाई पाहुन के पानी पिए के देलू ह हां पानी नहीं पी लेल बन ना जी। तब हाँ। 1 कुंटल गेहूं बा पाहुन जना नहीं ओके पिसावावे के बाटे। अरे आमा जी रउआ तने खातिर औरा के बोलौनी है काय आमा जी रउआ विश्वास करी आई आलू के परोठा खाली लिया के कने पानी ठीक बा, नहीं आमा जी, पियावो। आवा तनी। रउआ विश्वास करे दामाद लगाओ घर जैसन रहिला बेटा जैसन रहिला सब काम ओरिया दे तब भाभी ठीक बा भाभी बोले जब कुछ को जरूरत पड़े ना और ठीक बा को साल खातिर गोइल बना सरराम पाहुन हाँ अरे कुछ समाचार बताई ठीक बा आवा तनी। अरे हमर लड़की के कुछ भाभी कितना सुंदर लगा तके का चाहिए सब कुछ बोल दी हम सब लिया के दे दे ठीक बाटे भाभी हां देख ली क्यों ना हो गल जाई। ठीक है भाभी फिर बाद में मिलब ठीक बा। अरे मई बड़ी एक नंबर का लेकिन कुछ हो कहो इनके देखी ना तो एकदम से नहीं हमारी आत्मा की शांति मिल जाला जौन कहे ला आदमी वो करा के कुछ कुछ तो जरूर होके लागेला इनके देखी ना तो मन करेला ना कि एकदम इनके का कह दे कुछ अब पाहुन एबरी के ढेरे कच्छा बतानी इहे कहला अपन अपने हो या नाने हित ना तो को दिन के हुए तू करी भाई हैं चल ठीक है बजे ले चलो तो पाहुन हाँ अम्मा जी रउआ हमरा के बुलाओनी है नहीं के मन त कह देबेला मानता नहीं कि गाड़ी बटले बाटे कौन जे वो पैदल जाए के बात अरे एगो चलावे वाला नहीं खेना आदमी। अब रउआ हमरा के दिहनी ना ना दहेज में अभी अब देखिए पाहुन देखी जितना भरोड़ है ना रहला उतने भर गोड़ पसारा देला चली बात जाए। समझी। अब देखी एगो लड़का अब बुआ छोटे न रहे ऐसे सोचा नहीं कि लड़की के पहले शादी निकाल ओकरी बाद लड़का के कर अच्छा चली- कोनो बात चली- नहीं खे चली अम्मा जी। चलावो तनी न चलिए अम्मा जी ऐसा कोनो बात नहीं खे जब मन करी गाड़ी हम लेके जाइला एजू तो हाँ, खूब चलाई ना ना अब रोरी नो गाड़ी पर चढ़त तनी चली हां खाली एगो एथु नहीं खे लेकिन यूज त एकरा के आप ही न करत अम्मा जी ऊ घरवा ई घरवा बाटल नहीं खे ना ना ये पाहुन का अम्मा जी सीट बदलाई तो 100 रुपया लागी कोवे बाबू अरे सीट बदलाई में 130-40 रुपया लगी आ हॉल बदलाई में 350 ना तो 500 रुपया लगी है अगली बार आई पाहुन ना तो ई काम कर देम जननी हाँ, आ सर्विसो को बुझाता है गाड़ी के करावे के बाटे हाँ सर्वेक्षण कहत रहे बबुआ के पान जी जाए तो सर्वेक्षण करा दिए तो हम ना समझत अच्छा को नंबर ठीक हो ना यूपी 60AQ9190 ये नंबरवा ना यूपी 609190 पर और का कब गाड़ी के बारे में हमारा जानकारी नहीं ना है अम्मा जी लोगों के बारे में नहीं के तो का कहत रे पैसा लिए जाइब अब मने आटा खाते के जाई न लिया दे ठीक बा पैसा रख देबल मरिया पा हम 1 घंटा में चाहे आधा घंटा में ना ये जाता पाहुन तनी हम जात रहनी है ना एक आदमी के घर नो कटावे लड़का अम्मा हो जी जननी तनी आधा घंटा कुछ काम बा मोबाइल में हमारा ठीक बा ए अनिता हे ने आऊ तनी कहे तू थरी में चाउर तो हम जाई नो हम कटवा आई हमरा जब केहू में तो हमार नाती पोता होई त के आई जाई करे मई पाहुन का हो गइल करे ना या कि पैसा हम धो देता नहीं जीजा मंगी हम तो दे दिह अच्छा। चल तू चल चल हाँ, हम चलम भाई। कटवा जा लड़का भइल बन रे हमको के को इनकर धुमन का लड़का भइल बाटे हो बोला गई से सुबह रही अरे मई हम चलम पाहुन हाई कुल काम क घलम कनिया कहां बिया हराम बड़ी भाई जो जा ले ले बच्चा उतनी सही घर तो हमरा के ले चलबी ना हां चल आ बोल दे भाभी से देखल करी हन ठीक ना अच्छा ठीक बा हम बोल देते ना हां ठीक जाई हो नो कटवाई मान तनी कि हम केहू में ना जिम त हमारे में केहू आई हो हां हमरो तो पतो हो बिया कनिया से बोल दियो आटा
पिसवावे चाहे गेहूं पिसवावे थोड़ी हम ना जाए। टाइम दिहानी है ना, आ वो काहे खातिर दिहानी 1 घंटा हो कि सरहज के हम पा के कुछ करब पटाई कहब कि का भौजी हमरा से पटबू का बम नियर फटबू का ना, प्यार से पटाई और दिल से पटाई। आ जब हम अपना घरे प्यार करे बैठी ना तब अम्मा जी फोन कर दिला, आई पाहुन रउआ के खिचड़ी बना के रखले हैं, आई साली जी फोन कर दिले, आई जीजा जी रउआ के ना एकदम पूरी खीर बना के, मैं भाव लगा के फोन याद कर ले। ऐसा कोनो बात नहीं खे, चला उजी ना डोरा डल पावेला हमरा मेहरारू बना, वही से ना लड़का बच्चा ना भइल। हाँ डोरा तो हम एजू डालब के करा के भौजी के सरहज के, अपना बाबूजी तो मर गल लेकिन सारो भी तो नहीं खाना, कमाए धमैला में अपन ध्यान रख ले। भौजी के तो प्यार मन तो करत होई जान नहीं, लेकिन यह मौका प्यार करे के, अपन धोखा चाहे मौका चाहे तोहफा अपन दिहन, कोनो बात नहीं के। अम्मा जी तो गई हैं बाहर, और कहाँ बड़ी हो करे जा भौजी, अरे तैयार हो हम आवत हई भौजी। भौजी सुतल बाड़ी, कोनो बात नहीं के, प्यार कैले ही तो भौजी। बाप रे ये तो ना ठंडा लागता कि मन हो जाए, फोन करता कि सही में हुआ जैता, तनी मनी गरम लागी, अकेले सुतल मन में औजा जाता। ये तो ना ठंडी में 2 आदमी रहे तब ना गर्मी होला, हो अकेले बताओ मन औजा जाता। भाभी का जी? अरे मत पूछी। अरे केने बाड़ू हो भाभी? भाभी अरे ठंडी लागत जी हटे। अरे ठंडी लागत का? राजा बाड़ा ना गर्मी देवे लेवे, का दिक्कत बाटे? हम आपे कहीं ढुक जाए ना, करत रहनी है ना, मत ढुकी बारे रही। का प्यार करे खातिर अरे जी आ ढुकैबू ना का अपना? बाप रे बाप, सुनी का भाभी, जब तोहार पति ना होला ना, पति ना होखे के ए जी महसूस ना होखे दे, ठीक ना? बहुत ठंडा लागत है, तनी को ठंडा लागत हम बानी न गरम करे बदे। हाँ पे के देख के तो हम बानी, और बाड़ू नहीं तो हम तो कोनो ऊपर टेंशन नहीं चल के। जैती। का कहलू कहिया मत, नंदोई है, जब पति का प्यार दे सकीला तेमा कौन दिक्कत बाटे? तब कोई चीज दे सकी ना तब और का ए जी। का अब का कौन? अरे का कहबू, इससे पहले एगो चुम्मा दे दे हमरा के, माने की का अरे बाप रे। आपको लागेला कि एक खूब मिनट, खखुआइल रहे नीचे। तू लजात हो, माने कि दीवार का भी आँख होला ना। अरे अरे दादा दादा मत पूछिए, अब का कही। ये भौजी सुन मन करता ना कि तोहरा के बाहों में कस के आ सुहाग रात मना ली का? चलो ना हनी, काम में देरी का जी। आय बाप रे बाप, शुभ काम में देरी का जी, माने कि तैयार हो? हरी ऐसा मत बोले ना, हमके बहुत डर लगेला। हम ना देखा? सोचे ना कि आप हमसे बिछड़ जाए चाहे दूर से। देखा हम अनाड़ी नहीं की ना कोनो खिलाड़ी बनी, हम है नंदोई, ठीक बाटे? हमरा से एक बार बाजा बजवाला आ हनीमून मनाला, सुहाग रात मनाला हमरा संगे। तोहरी संगे ना हम सुहाग रात मनाए, हनीमून मनाए, लेकिन ताके एगो काम करे के पड़ी। बोला करबू? ओ ऐसा काम जी? ताके पति के भुलाए के पड़ी। अरे जी आप कोई देनी, हम ना भूले ऐसा को भरी बटे। बस तू मत का करही के बाटे, बस उनके याद मत कर, फोन मत कर, आ फोन कर हमारा के का दिक्कत बाटे, आ प्यार कर हमारा के, जिंदगी हमारे संग बितावा। आ तू जानते हो कि हम यही जुरही ना घर जमाई बन के, त टेंशन का बा? दोनों जानी का कुछ ना काम चलत रहेला। आ चला तनी अब सुहाग रात मना लिया जा, दोनों जाना। जाई ना, डर लगता है। डर लगाता है, मैं डर का ये दादा है मैं उड़ा। अरे आई बाकी खूब मिठाई बढ़िया बेचे बटाइले ना। टाइले छोड़ ना, खुशहाली आके बा। त नहीं इज्जत कइली असन। हमनियो के बबुआ होई ना माई भतीजा हमनी के, तो वैसे ही करल जी हमनियो के। ई निकल को दो जीजा जी कहां गइल बने? का जाने दू नहीं हेलो कते ना हेलो कत इहो नहीं अहुन भाभी हो देखो तनी हम ठीक बा? चल देखते चलता ठीक बा। चल ये भाई अच्छा पाऊं तो गए लोग हम काम से ना अपन कुल्ली आवे तो करे, लेकिन एकरा तो लौके के चाहिए ना। ये कहाँ बिया
सुतल उतल बेका ले आए ना गिलासिए मेरा ला रसगुल्ला दे दे कनियो के एगो का दिलत रे आटा वाली ओह माई जी आटा नहीं आई हो आटा है देख एक बिस्तर में का कर दूं जा तोरा आटा लोकता हमारा शुगर हाई हो गई बट हाय हो भगवान हम कभी सोचले ना रही है पाउन जी ऐसे बताई आटा लियानी चाहे ना लियानी छाले स्टार्ट कर दी हनी ला सारा घोर के पी हाले में एकदम साले ई का करतनी पाहू दरला के एकदम बेलो जवानी का जी हां माने हमरा रे के अपन समझ के लइका समझ के हम बोलाओ तने कि कुल करम धरम ये इतना गंदा नियत बा ये राम बतावा हो हमर लइका ने के तब सोचने कि माने इनकर भतार बन जी ना हां शर्म लजबात तो नको यही से कहत रही जीजा जी का मत बुला रे तो तू खाली कपार पर चढ़ा देत रही आ हई पे शर्म के देख हमें भाई ये राम कितना गंदा नियत बा ये राम छी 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 आज के बाद से हमर काम होय चाहे ना शर्म हम ई सब ना ना पेट कर भरला ताहार आ चाहत रहो तो इनकर से कर ले काम ना होखी रौरा जाई जाई रौरा ए मैं सुन नहीं ने सुन बताओ बताओ कि हनी दुनुन के भगा दे मिलके एगो से गलती थोड़ नहीं कर खाली जीजे गलती थोड़ नहीं कर इहो तो वैसन छियतरी बिया ई निमन बिया क्या मैं चुप रही तू चुप रहा आमा जी रहुए ना हमारे के उसको ले आई जब हम प्यार करे जाई और बेटी के सुहाग मनावे जाई तब रहुआ हमारे के फोन करके बोला दे प्यार हम ना कनी करे जाई जब हम अपन बसीनगंज भिड़ावे जाई और बेटी पर तब रहुआ फोन करके बोले ए बाहुन आ जाई वही से ना सुहाग रातिन करी संगे हम मनावनी है त का गलती करी है छी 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 ठीक बा मन नहीं ना ते एकरा से बढ़िया लेके अब चल जाई हमेशा हमेशा सारा शर्म में गलती अरे हां हां हमें ठीक में बा तो गलती बात लेके जाइबे करब दूधू को रखब दूधू को रखब अरे तू गो मेरे बेशरम मेरे मेरे दो बीबी मेरे दो बीवी और बेटी और पतो मेरे दो बीबी मेरे दो बीबी जाय बेशरम चुल्लू भर पानी में डूब के मर जइता तू आ तर शरम लागती दो बीबी करता 50 गो रख रहा हम का जवाब दे अब लइका करे हम बताओ तो यही से कहत रही भाई कि मत बुलाओ हम बानी अभी करे खातिर कुल काम हम करब त ना कपार पर चढ़ा के रख अरे हम का जानत ये बचिया यही से कहला कि अपन काम खुदे अपने कर दूसरा पर कभी भरोसा ना करे के चाहिए अपन बेटा अपन मर्द अपने होला समझ गेले ना आ दामाद अधी अपन बेगाने होला जाए दादा चल ना तार में ढेलुए पर